सरपंच देवर की भी आ रही है, अरे। के बात सै, फिर गला गला इसका मैं चल्या गया स्टेज पे। ये तो ये छो में आगे धमका के नो बोले, कौन लेके आया है, किस लिए ले आए हो इनके आड़े? अब ले इनकी ले जा और चले जाओ आड़े तो। फिर मैंने बोला, धमकाण की जरूरत कोनी, ये सरपंच ने गाम ले रहा, 36 जात ले रही है, इसने जाणा पड़ेगा, तेरा गाम बुलाओगा। और फिर मैंने बोला, भाई, आ जा, तो दबाओ, सर, मार डगर जावे, यदि छो में ना आवे। सरपंच के उड़े दाऊं बेइज्जती, गरीब गाम, सोच लो के करना है इसके लिए। और यहाँ की भी हो रही है। सारा गाम में की हो रही है, तो सरपंच की हो रही है। छोरियां तो इन्होंने बोला था, पढ़ने का काम है, क्यों? क्या बात हो रही है? सुन तो जा। अरे बैठ जाओ रे। बैठ जाओ, बैठ जाओ यार, बैठ जाओ रे। बैठ जा। अरे हाँ, ठीक है, ठीक है। वो बोले, तो हमने घणा बेरा कौन सा अच्छा, कौन सा, हम ही बैठे हैं, हमने बेरा है, कौन सा अच्छा है, कौन सा के चलाना है, किस नहीं। सही, मतलब, छो में बोला था, मैं भी उठ के चला गया। नु बोला, इनने क्यों लिया छोरियां ने आड़े? वर्कर मीटिंग है यार। इनने बोला, लेके नाड़े चले गया। मन्ने फिर छोरी ऐसी भी नहीं काम आ गई, मत। हाँ, गला गला फिर हमारा गाड़ी में लाई है, बोला, एक बारी चलो तो हम उड़े। बोला, कैप्टन साहब मिलना था, मैं कहा, गाँव वाले भी जा। इनमें लगे तो गाँव वाला गला, हमारा गला। बुलावा था, गाम ने कह दिया कि गाम के बीच में आओ। उड़े भी बुलावा था, नु बोले एक बारी मिर्जपुर लिया उल्टा आड़े। हाँ, मतलब, आड़े, वो तो बता तो। नहीं, फोन आए हैं। एक लोग था, बोला, उड़े लिया गाम वाले ने। यानी भी लिया, ये पंच करा ना। बोला, उड़े मैं बात करूँ। अरे वीडियो वीडियो बना के ये फोन ना मत पहुंचा दो ना, सारे देश में पहुंच जा। मरे बैठे हूँ, बैठे आड़े। और मीडिया की जरूरत है कोनी हमने। हाँ? बोली बूझे। मुख्यमंत्री के नेट पर डाल दियो। मुख्यमंत्री वाली पर डाल दियो भाई। प्रधानमंत्री का नू नारा देवा, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। अरे यो बेटियां दबाव है। हैं? यो रहेगा भी इसका मतलब है। गाँव बेइज्जती करके दबाए, हाँ। उनको पूरा ले ले, सारों को थोड़ा खड़े दिखो हुए थे। हाँ। कोई थी तो हम के करण आरे आड़े, आड़े आगे क्या था बैठे? अरे म्हारे तै पूछा है कोन्या के काम गए थे वहाँ? सीधे मारते बोले, थारा पढ़ने का काम, ताम पढ़ो, तामने के जरूरत है, पॉलिटिकल का काम है, हमारा काम है, हम करांगे, या हमने बेरा कौन कित जागा और कौन कित नी जागा। फिर हम बोले, हमने बेरा, फिर हम ठीक है, माँ ठीक है सर, हम तो प्यार तै बात करो, वो छो है, मैं छो बोलने लग रहा, यो के मतलब होया उसका? वो हुए बैठा उस पद पे, उसने बोलण की तमीज होनी चाहिए थोड़ी। राजनीति में जितना घटिया आदमी हो, इतना कोई कोनी। आंदे ने बोला, छोरियां ठा के भगा दो, क्या तुम्हारी इज्जत है कोनी, ठा के भगा दो। कही थी, दो जने आए थे, एक तो लोहान है, एक पहलवान था। इन छोरियां ने तड़के दे 11 बजे बैठाई थी हमने। 11 बजे, इधर आधे घंटा, 11:30 बजे 1 बजे मार दी। अब उसके पीछे बैठ गए। हमने रोक दिया, मैंने खड़े होकर मारी थी, पापा को 11:30 बजे बैठी। कम से कम बैठ जाओ, और हम उठने फिर वो चली गई, फिर एक चश्मे वाली। फिर कोच, ना, कोच तो तीसरा नंबर पर लो आना। कोच तो तीसरा नंबर पर आता। वो शिकायत उस दौरान जाने जरूर नहीं। उसने रख दिए, फिर थोड़ी हवा नहीं आया, कट गया, वो बीस थे, एक बार 5-4 मिनट देखी भाई, ये बोले, किसने बुलाई है? शाह साहब भी बैठा था, एक उसको, ये था, कौन था, तो लड़की किसने बुलाई है? इधर आओ। दो थोड़ी बुला ली। गला गला सरपंच गा लिया था। तुम क्यों आई? किस लिए आई हो? वर्कर मीटिंग है। बोला जी, हमारे प्रिंसिपल की बदली हो रही है। बस या भी कोन बोलने कोन दी था, बोलने कोन दी ने बात। प्रिंसिपल को तो बोला मैं लगाऊंगा, किसको लगाना, किसको हटाना। कौन अच्छा, कौन बुरा है? कौन ले आए? बेटा तो काम तुम नहीं जानते, पढ़ लो, पढ़ लो, पढ़ लो। सरपंच गुल्ली डगर गया, फिर उसको थोड़ा। उससे भी बात ना कर, बोला, जा, जा, ले जा, इन्हें ले जा। बोले, इनको बाहर ले जाओ। ये कमी थी। और इस मामले में वजीर, इस मामले में एक बात एक और थी। जाओ बेटा, बैठ। वजीर पूछ लियो, सलाह ले लियो। ना सलाह लेगी, गांव की सभा ताला ला दो। जयवीर वर्कर, जयवीर उड़े बैठा, जयवीर उठ के भी जैसे दोस्तों बोले, जी, म्हारे गांव के लड़के पढ़ रहे हैं, जाओ ना बात करने। ये समझ में नहीं आती, चुप बैठे रहा, अच्छा। अरे मैडम ने जाई बात हमारे। तो मैडम इसके खिलाफ थी, इस प्रिंसिपल द्वारा स्कूल की। सारी, सारी म्हारा जानते, सारी सेंट लगा रखी है। तड़का ताला जरूर लावांगे। हम ताला लावांगे, तड़का। हम नहीं जाते स्कूल में। जब पंचायत का सरपंच छुट्टी मांग लेगा ना, प्रिंसिपल तो ही रह जा, हम एप्लीकेशन लिख के देंगे, अपनी जिम्मेवारी पर दस्तखत करके लेंगे, तो इन छोरियां की एब्सेंट क्यों लाई? बाबू तड़का।